नमस्कार, प्रणाम भोजपुरिया भैया लोग और सब बताई कैसे बानी रउआ सब है। उम्मीद करतानी रउआ सब ठीक-ठाक होखा भैया और हमहू ठीक बानी। तो स्वागत बाटे आप सबके राइटर विजय बागी के चैनल पर और आज उपस्थित बानी रउआ सबके बीच में लेके भोजपुरी लोकगीत। बहुत बढ़िया गीत के रचना कइले बानी बट एकर म्यूजिक जानतानी झलकुटन बनवा के गावे के पड़ी। बोल-बोल के बहुत अच्छा मैटर बा। तो चलिए देर ना करते हुए मैटर के शुरुआत कइल जाए कि कैसे गावे के बा इ धोबी गीत के। लेकिन मैटर शुरुआत करे से पहले भैया एगो बात बतावल चाहब। रउआ अगर नया सिंगर बानी आ सिंगिंग में इंटरेस्ट बा अच्छा मैटर के तलाश में भटकतानी, बढ़िया गीत नइखे मिलत, सही तुकबंदी नइखे मिलत या मन पसंद के मैटर नइखे मिलत, तब भैया अगर हमरा चैनल पर आ गइल बानी तो चैनल के सब्सक्राइब कर ली, बेल आइकन प्रेस कर ली। हर रोज रउआ के नया-नया मैटर सुने के, देखे के और गावे के मिलत रही भैया। आ रउआ कौनो प्रकार के मैटर लिखवाओ के बा जैसे कि सैड सॉन्ग, ऑर्केस्ट्रा सॉन्ग, रोमांटिक सॉन्ग, धोबी गीत, रंगदारी गीत, चाहे भक्ति भजन, कौनो प्रकार के मैटर चाहे बेहिचक रउआ कॉल कर सकीले या व्हाट्सएप कर सकीले। बिल्कुल उचित चार्ज पर रउआ के फुल गाना व्हाट्सएप के जरिए मिल जाई। ठीक बाटे भैया। तो देखिए आज के मैटर कैसे गावे के बाटे। एगो औरतिया के पति परदेश बाड़न आ ओकरा साथे का घरे घटना घटता उहे बात अपना सखी से कहतिया कि ननदो के किच किच से तंग बानी हो, ओ मुजी उनही के संग बानी हो। ए सखी ननदो के किच किच से तंग बानी हो, ओ मुजी उनही के संग बानी हो। देवर देवरानी के बात ना सोहाला हो, बात ना सोहाला। घर भर बैठी के खाला, भतार हमर सऊदी कमाला। घर भर बैठी के खाला, भतार हमर सऊदी कमाला। ननदो के किच किच से तंग बानी हो, ओ मुझी उनही के संग बानी हो। आ देवर देवरानी के बात ना सोहाला हो, बात ना सोहाला। घर भर बैठी के खाला, भतार हमर सऊदी कमाला। घर भर बैठी के खाला, भतार हमर सऊदी कमाला। तो भैया ये मुखड़ा लेकर हुआ सबके बीच में उपस्थित रहनी हो। अगर हमसे कोनो गाँव में त्रुटि भली तो क्षमा चाहत नहीं भैया, काहे कि हमारा आवाज़ बाझल बटे सर्दी जुकाम के चलते, ठंडा के मौसम चलता। रउआ एकरा के बखूबी थोड़ा सा ऊंचा स्केल से बना के गा देतानी तो गाना एकदम पारिवारिक बाटे, कहीं भी बज सकेला, एकदम साफ सुथरा गीत बा। ठीक बा भैया। अगर ये मैटर पसंद बा, फुल गीत लिखवावे के चाहतानी तो बेहिचक हमरा व्हाट्सएप नंबर पर संपर्क कर सकीले। व्हाट्सएप के नंबर बा 8874473128। कौनो प्रकार के मैटर लिखवाओ खोखे चाहे नया म्यूजिक बनवाओ खोखे, बेहिचक रउआ कॉल या व्हाट्सएप कर सकतानी। वीडियो पसंद आई तो एगो लाइक करब, कमेंट करब। आ चैनल पर अगर पहली बार आइल होखे तो रिक्वेस्ट बा भैया चैनल के सब्सक्राइब कर दे। ठीक बा भैया। मिला तनी फिर से अगला वीडियो में कुछ नया गाना के साथ, तब तक अनुमति चाहतानी। नमस्कार, प्रणाम, धन्यवाद भैया। जय हिंद, जय भारत।